प्रिया। हाँ माँ। बेटी, एक बात कहना चाहूँ थी तेरे ते। कहो। मैं न्यू कहूँ थी, रजनी ने तो इब थोड़े दिन होए हैं आई ने। अर ना, घर की सारी जिम्मेदारी तेरे ऊपर है लाडो। माँ, जिम्मेदारी संभालन तो लाग रही, टाइम पे काम करूँ हूँ, हर चीज थामने आगे आगे मिल जा है, और के जिम्मेदारी रहगी? बेटी, बात तो तू ठीक कह है, सारा काम तू करे है। फिर जो जिस तरह लेना देना है जिसका भी, वो तन्ने करना है। मैं 24 घंटे घर में कित रहूँ हूँ? ना ना माँ, तो 24 घंटे कोई आवा जावा भी कोनी कि 24 घंटे घर में लेन देन चाले है। और मैं इब्बे पहले इतनी बड्डी जिम्मेदारी ना ल्यूं, दो दो बहू हैं थारे, काल ने मनमुटाव हो जाए इन चीजां ने लेके, तो थाम ए संभाल ल्यो। तू उसकी चिंता ना करे। और सुन मेरी बात, तू बड्डी है, और ले, या सार घर की चाबी तेरे हाथ में दे दी बेटी। माँ, थम समझण की कोशिश करो, नू थोड़ी है थारा दिमाग बूढ़ा हो लिया जो थम संभाल कोन पा रहे। बूढ़े की बात कोनी बेटी, जिस तरह मेरी सासू ने चाबी संभलवा दी थी ना, मैं भी तन्ने उसे तरिया देऊँ हूँ। थम तो थारी सासू के एक थे, किम्मे बड्डी बात कोनी संभलवा दी तो, कोई बरोबर नी ना थी। थमने बेरा है ना, रजनी रह इसे घर में। तू चिंता क्यां की ले रही है तो, हैं? जब हम बैठे, जो हम करांगे ना, वो ही ठीक सै। अर इब्बे तो उसने समझा के चालांगे ना, जब समझेगी वा। ठीक सै माँ। हाँ, तू बड्डी है, स्याणी है, समझदार है, तन्ने सारा बेरा है घटी बधी का, जब तेरे ते जिम्मेदारी दी है। ठीक सै माँ, मैं पूरी कोशिश करूँगी कि थारी दी होड़ी जिम्मेदारी अच्छे तरिया निभा सकूँ। बेटी, मन्ने तेरे ते याही उम्मीद थी। चलो, मैं चाय बना ल्याऊँ इतने। ठीक सै बेटी, बना ले। और उसने भी दे दिए रजनी ने, हैं? ठीक सै माँ। ए राम। नहीं, सारा उसी तै दे दे। मैं तो अनपढ़ हूँ, मन्ने तो कुछ पता कोनी। के बोलण लाग रही बहू, पागल हो रही है के? पागल ही लेके आई थी मैं घर में इसमें, ठीक है, सही तो मैं थी नहीं कदी भी। मानू हूँ तू पढ़ी लिखी है, तन्ने ज्ञान तो कोनी। और तू तो ईब आई है बेटी इस घर में, उसने कै साल हो गए, समझदार है वा, उसने सारा बेरा है इस घर का। रहण दे माँ, सारे घर की जिम्मेदारी ना मेरे पे थी, और मेरा भाई ना एक एक रुपये का हिसाब मेरे ते दिया करदा आके। तो फिर वो तेरा मायका था, यो सासरा है, उरे म्हारे हिसाब तै चालना पड़ेगा, तेरे हिसाब तै नहीं, समझ गई? मन्ने कोनी समझना, और जब मन्ने इस घर में रखना नी, तो दोनों ने बराबर समझना पड़ेगा। बेटी, हम बराबर ही लेके चाल रहे हाँ, लेकिन इब तू बालक है, तन्ने बेरा कोनी क्याहें का। अर हमने के छाती पर धर के लेके जाना है, थारा ही है सब किमे। मैं बालक होंदी ना, मेरे घर के मन्ने ब्याहण दे ना, ठीक सै? तो बुढ़े होए बाद ब्याहण देगी वो, हैं? टाइम लाग्या करे हर चीज में। मन्ने घर की चाबी चाहिए, बात खत्म। क्यों कलेश घाले है, नू बता। यो कलेश थारे नां का होगा, मेरे नां का कोनी। तो बुढ़े होने के बाद ब्याहते के वो तन्ने? मन्ने नहीं पता, ठीक है, मुझे चाबी दे दे हाथ में। कहाँ लाई है तू? हाँ, सुनण लाग रहा हूँ मैं सब किमे। बनाऊँ के तन्ने मालकिन, हैं? 2 दिन तो ना आए न होए हैं। माँ ने चाबी दी है भाभी तै, किमे सोच समझ के दिया होगा। फिर अपने भलाई के लिए कह रही हूँगी मैं, कुछ तन्ने नू कोनी बेरा कै साल हो गए भाभी ने आए ने, 5 साल हो रहे हैं। अर माँ बड्डी है सब में थारे में तै, ठीक है, बेरा माँ ने के सही है, के गलत है, अर किस तै के देना है। तम तो इन्हीं की साइड लोगे, अपने बारे में भी सोच लो कि हम कल के खाओगे के नहीं। तो ये के तेरे पे टूक खोसे हैं? के बड़ गया तेरे दिमाग में? आए? कुछ कोनी बड़ा, तमें तो बाद में समझ में आवेगी जब थारे ठोकर लग जाएगी। आगे होके काम कर ले जा। क्यों मुंह लाग्या करे माँ तू इनके? मैं तो के मुंह लागूंगी बेटा, मन्ने तो देख दोनों बहू बराबर है। क्यों मुंह लाग्या करे माँ तू इनके? बेटा, मैं तो क्यों मुंह लागूंगी, इसका दिमाग खराब हो गया। और मैं तो दोनों बहुआं ने बराबर ही समझू हूँ। मन्ने तो बेरा है माँ, इनने कौन समझावे लेकिन। समझ जाएगी धीरे धीरे, कोई बात कोनी। कोई बात नहीं। हाँ। चाय पी लियो ना, तो रोटी बना रखी है, रोटी खा लिए। तेरे से पूछ के खाऊंगी क्या मैं रोटी? बेबे, तन्ने भूख लागे ना, जद खा लिए। नुए कहण आई थी मैं तो, अर किमे चीज की जरूरत हो तो बता दिए। हैं? दोबारा बोलिए। किमे चीज की जरूरत हो तो बता दिए। अगर माँ ने तेरे ते चाबी दे दी तो तन्ने अपने आप को चौधरण समझ लिया क्या? हाँ, मैंने तो समझ लिया। मैंने तो समझ लिया। के बात सै, वा बता दे तू मेरे ती। जो तू बनना सोच रही ना इस घर में, पटवारण। अच्छा। वा मैं कोनी बनण दूं। पहली बात तो यार, पटवारी घर का कोनी, गाम का होया करे, समझ गई? पटवारण तो घर की होया करे ना, जबान ना लड़ा मेरे गेल, मन्ने फालतू बकवास ना करनी तेरे गेल। मैं के बकवास करण आई हूँ? मैं तो रोटियां की कहण आई हूँ। तो रोटी मैं अपने आप खा लूंगी जब मन्ने भूख लगेगी, तेरे तै पूछ के खाऊंगी के मैं? मेरे नू बता, तेरे छो किस बात का उठ रहा है? और एक बात बता दूं, माँ ने जो करया है ना, वो अपनी मर्जी तै करया है, मन्ने ना कही बात है। माँ ने अपनी मर्जी तै कोनी करया, तन्ने टोटके कराए माँ जी पे। अच्छा, टोटके भी हो हैं के इन चीजां के, हैं? मतलब माँ मन्ने बस में कर ली, नू कहना चाहवे है के तू? हाँ। फिर के हो गया तो? तू भी कर ले बस में, तन्ने कोनी आंदे टोटके? यो बेशरमपणा नी तेरे पे ही आंदा होगा, मेरे पे कोनी आंदा। या बात तो मैं माँ तै कहूँ थी कि माँ रहण दे, घर में बिना बात का बखेड़ा हो जाएगा, पर ना, माँ भी समझी कोनी। तो कहवे थी, क्या पता तन्ने ही कह दिया हो कि माँ मेरे ते दे दे चाबी, वो दे दे भी, मैं तो हाथ जोड़ू हूँ। अर वे चाबी धरी नीचे, जा, तू लटका ले उनने तेरे। तो दे ना ठा के। क्यों, मैं क्यां तै दूं ठा के? जो घर की मेरे तै बड्डी है ना। कोनी है देने की तेरी खुद की। मेरी बात सुन, जो घर की बड्डी है ना, वा ठा के देगी। और एक बात और बता दूं, जिस तिजोरी के वे चाबी लाग है ना, उस तिजोरी में मेरे लोग की कमाई जा है, समझ गई? अच्छा। जै नुए कंट्रोल करना होता ना, तो बहुत टाइम पहले कर लेती। मेरा लोग तो किम्मे कुछ कमांदा कोनी। के कमावे है, कित का मैनेजर है, न्यू तो बता दे। किमे न किमे उसके फालतू खर्चे ही हैं, चवन्नी की कमाई कोनी उस पे। और इस बात का तन्ने भी बेरा है। ज्यादा महारानी ना बने, इब ही नी कुछ करता, बाद में तो करेगा ही। पढ़ाई करण लग रहा, वो खाली कोनी फिर रहा, ठीक है? और इस घर में उसका भी हिस्सा होगा। हिस्सा तो घर घर में कोनी, सब क्यां में है, डांगरां में, किल्ल्यां में। पर एक बात बता दूं, डांगरां के साथ तो डांगर होणा पड़े और माटी के साथ माटी। जद कमाई हो है, बेरा होगा इस बात का। तो तू किस वास्ते है और वो तेरा लोग किस वास्ते है? हाँ, तो हम कमा रहे हैं तो चौधर राखांगे ना अपने हाथ में। क्यों राखोगे? तेरे क्यों आग लग गई सै, न्यू बता दे। मेरी बात सुन। चल, खड़ी हो, रात है। क्यों सुन ली तेरी बात घणी है। क्यों? तू आई थी, तू जा। ले जा बैठी। बेशरम के मुंह कोन लाग्या करदी मैं, ठीक है? और वो चाबी ना मेरे हाथ में दे दिए। ठेंगा ले ले, इसी चाबी दूंगी, आगे न हो ले। आई चाबी आली। कोई बात नहीं, तुझे तो एक दिन मैं अपने आप सबक सिखाऊंगी। जा। समझाई थी मन्ने माँ तै, पर ना, का दिमाग खराब करण आली बात होगी या तो। के सब्जी लाणी सै, पूछ ले बहू तै, फिर कहोगी यो कोन्या ले आया, यो ले आया मंडी में जाके। जो जी करे ना, वो ही लियाओ, मैं किते नहीं पूछती। पूछूंगी, फिर वा छोटी बहू बोलेगी। के बात होगी? बात के होणी थी, मन्ने बड्डी बहू तै चाबी दे दी, अर नू कही इसके हाथ में चाबी क्यों दे दी, हैं? मेरे तै कलेश करण लागी, के मतलब है यो? बालक सै कोई ना, चिड़पड़ा हो गया होगा, समझ जाएगी। बालक सै, उसने नू बड़ा बेरा है, चाबी इस तै दे दी, मेरे तै कोन दी, अर मन्ने चाहिए इब। फिर तू इबे पहला क्यों बतावै थी उसने, उस तै दे दी, उस तै दे दी। इब आप ही जीवां, इब कारोबार आप ही कर लिया किमी। मैं लेना क्यों देना है किमी। मैं क्यों बताऊं थी शाना इसी इसी बात? आगली ने खुद ने सुन ली, कान लगाए राखे 24 घंटे, के बात करें, के नहीं करें। इब लुगाइयां की तो आपस में की कदे भी ना बणे नू। एक तो नू सुण जा ना, सासू समेज राखै, ताली कुंजी उस तै पकड़ा दी। मेरी किमे गलती कोनी, गलती है तेरी, तन्ने ढूंढी थी वा। अच्छे घरां की छोरी है, बढ़िया बालक सै, संस्कारी, ये देख लो संस्कार। अरे, मन्ने तो सही ढूंढी, छोरा ब्याह गया ना, तन्ने बेरा है ना, लोगां के हांडै सैं खुंड के खुंड। अच्छा, छोरा इब्बे इतनी उम्र का कोनी होया था, ठीक? अर छोरा में के कमी है? कोई कमी कोनी। बस इब्बे काम ए कोनी करण लाग गया है, कर लेगा वो भी। इब तो पढ़ाई पूरी हुई है उसकी। तो इसा के जे बेटी मास्टर लाग रहा सै, 12वीं तो पास करी सै अगले ने, चोखा ब्याह दिया अपना, हो रही थी उम्र इसकी। थमने जल्दी करी थी, मैं कित ने ब्याहूं थी इसने इब्बे। अरे कोई बात कोनी, बालक सा हूँ दिखे है यो। मान जाएगी, के सींग मारे सै वा। मन्ने ना दिखे या मान जाएगी। जिस तरह आते नू सोचे ने मेरी चौधर चाले, मन्ने कोन लागे इसके ढंग या बसा लेगी, मुंह पार ना पड़े। चौधर का ये तो घर का काम भी करना पड़ेगा। तो मैं तो कहूँ, आगली तो ना समझती, घर का काम करना पड़ेगा। वो बड्डी बहू है, वो बेचारी अकेली लागी रहे, इसे नू कोन दिखे ने, या बड्डी है, इसका काम मैं हाथ बटवा दूं ना। इसने तो बस बैठ कर फोन देखना है, टीवी देखना है, और नू कान लगाने हैं दीवार के। ये फोन सै ना, ये नाश करवावेंगे। किसे के साथ देख ले, छोरा, बहू, आजकल नू लागी रहे सैं। बेरा के बढ़ रहा, म्हारे समझ में ना आंदी। घर का काम कर दे, माथा में चार तोड़ी पड़े इनके। तोड़ी तो पड़ेंगी। और थमने बेरा कोनी, किसी हो हैं लुगाई, छोटी बात मिल जाओ, राई का पहाड़ बना दे हैं। तो उस तै कोन कही, छोटा छोरा तै समझा दे उसने। मैं उस बहू तै कहूँ थी ना, विशाल ने आके सुन ली थी, और उसने भी सुना दी उस तै, छो में आया वो। ज्यादा छो में ना बोल्या कर, छोरे ने कह दी तो, इब तन्ने बेरा घर बस जाएगा, इब अपना छोरा किमे काम करदा कोन्या, हैं? इब तन्ने बेरा ना छोड़ के चली तो मुश्किल हो जाएगी, दोबारा कित तै ब्याहवां छोरे ने। ठीक सै शाना, तू भी समझा दे छोरा ने। किते फार्म फुर्म भरे और प्राइवेट काम कर ले, ना तो या ना बसण ना देगी। नो घर में पड़ी पड़ी काम चल रहा है। हाँ, बस फिर समझा दे उसने। बड्डा छोरा ही तो सवेरे जा बेचारा खेत में, सांझ नै आवे सै। ठीक सै, मैं के कहूँ हूँ। कह दूंगा मैं उसने, विशाल ने। ब्याह के कर दिया, कबाड़ा कर दिया। ये तो नाटक थी बे, ये बना ब्याह, थोड़ा नौकरी लाग जाण दे। मेरे नो तेरे छोरे में ब्याह देना, पर न्याल हो जाएगा। हाँ, मेरे ऊपर गेर दे, देखी जाएगी। साइड में गेरा है। साइड में गेरा है, तो मैं साइड में हो गया था, तो ऊपर गेरा था। अच्छा ठीक है, थारी बात मान ली बस। सुना दे, सवेरे सवेरे क्या लगी? काम में लाग रही थी, और के। अरे काम में ना हो, 11 बज रहे, सारा खेत का देखा मैं। ठीक है, बिना बात के लड़ाई झगड़ा तै तो आदमी काम में लाग्या रहे, वही ठीक। लड़ाई झगड़े? लड़ाई झगड़े क्या के? और? और? आज बिना ए बात की बात होगी घर में, और मेरा मना करता करता। किम बात भी होगी, बात बता दे एक बार पहले, बात बता दिए आराम का नहीं। माँ ने आज संदूक की चाबी मेरे ते दे दी, और मैंने खूब मना करी थी, पर मानी कोनी माँ भी। अरे चाबी तो दी है माँ ने, फिर लड़ाई वाली कौन सी बात होगी? लड़ाई की ये बात होगी, जब एक का हाथ में सारी चीज चली जा और दूसरी खाली बैठी रह। रजनी का या चीज बर्दाश्त होती के? अरे तो छोटी हो, उसने इन चीजा तै के मतलब है, उन्हें खाणा पीणा बढ़िया अपना रह आराम तै। उन्हें सिर्फ मतलब इन चीजा तै है, उन तो कह दी, अक तू अर तेरा आदमी तो घर में पटवारी बनना चाहो हो, थारी ये चौधर राखनी चाहो हो। छी बावली बात करे नु। चौधर क्यों थी करना है? खर्चा करना, अपना घर संभालना, इसमें बता के चौधर नाड़ा इलेक्शन है। मेरी बात सुनो, मैं तो माँ तै कह कोन सकती, और थामे बात कर लियो। मन्ने कोन चाहिए किमे धरया ढक्या, इब तक माँ करती आई है और माँ ही करेगी, बस। अरे तो माँ तै तू दे दे चाबी, इसी बात थी तो कह दे माँ कलेश हो करने, खामखा तू संभाल ले अपना। या बात तो मैंने कही ही थी, फिर मेरी कोई मानने जद न, कोई सुनता तो कोनी, नाम नाम की बड्डी हूँ। चाबी कड़े है? उड़े धरी है मेरे कमरे में। ले के दे मैं। ले आई। और माँ ने बोल। माँ। अरे बाबू है तो बाबू ने बोल। चलो, थारा बेटा बुलाओ एक बार। के बात होगी? आओ। के बात? क्यों खामखा घराना खड़दू करवा रख्या माँ तने? मन्ने के खड़दू करवा दिया? इब्बे तेरे हाथ पा काम करे हैं। ठीक सै। अच्छा। ये तो चाबी पकड़ा दी, वा दूसरी किड़ किड़ करे है रजनी खामखा। क्यों करना आपस में इनका मन मुटाव करो दोनों बहुआ का? बेटा, देख। पकड़। फिर मन्ने देवे है, जिम्मेदारी संभलवाई थी। और जिम्मेदारी ना। हाँ, इब्बे तो खटपटे शुरू हुई है, और जै नुए चलता रहे ना, बीचों बीच दीवार खिंचा देगी। क्यों इसे काम करे है, गाँव सही ना करो। ये बा अपना संभाल दो, ये बा हाथ पा चलना मात्र, ये बा ना करे ये काम। पाछे देख लेंगे, इसी दिक्कत आओगी ना, तो अपना बंटवारा कर देंगे, वो अपना संभाल लेगी, अपना संभाल लेगी। ना, चाबी तो मैं तो दे दी थमने, जै इब्बी भी वा ना टिकी तो और आ जाओ बाबू। फिर के करोगे? माँ, फिर क्यों ना टिकी? चिड़े इसे चीज की है, अब मेरे हाथ में चाबी क्यों दे दी? जब चाबी उल्टी चली जागी तो फिर क्यों दिक्कत होगी उसका? इब के बात होगी? लो, दे दी चाबी उल्टी। और छोटी बहू नुए चाहो थी और वो ही करवा दिया इसने। ठीक सै भाई, चाबी तो मैं राख लूंगी, इब देखेंगे, रह जाएगी के आराम तै। नहीं दे दियो, घर की बात की भी बात हो जाए, घर बस जाए और के बना तो। हाँ, छोटी का हाथ में दे दे, दाऊ नाश हो जाएगा। इब तो पहले इतना बोलण लाग रही है वा, हैं? नू कह दे है जब बे बालक है, बालक है। लड़ाई ना माचै तीसरे दिन है। इतनी समझ और तो ताली ना मांग कर है। इबे डोली खिंचगी तो न्यारे न्यारे, वा अपना न्यारी दाल बनाओगी या न्यारी बनाओगी, 10 रुपया में काम चल जा सारा कुणबा का। ज्ञान तो कोनी इनने, लड़ाई करण पर तुल रही सै। बाबू ही शायद दिमाग हो लुगाई का, कितना समझा ले, समझ में ना आ रहा। बड्डी बहू तो ठीक सै, छोटनी कहे किमे घणी हवा लाग रही है। ठीक। कोई ना, रहने दे माई, क्यों सवेरे सवेरे करो, रोटी राटी घलवा देगी मैं। भाई तू रोटी खा ले, खेत में जा, तू भी आया है। वो खल के पैसे दिए आया सूं मैं उसके बाणिए के। कितने हो रहे थे उसके? वो 2500 हो रहे थे, 1000 और मांगे है। 1000 क्या मांगे है? नू रे एक बोरी और जा रही है। फिर से तो पहले रह भी रहे थे उसमें, सरसम गेरी जब। मैं तो अनपढ़ आदमी भाई, वो फर्रा दिखान लग गया। मेरे भाई में तो काला अक्षर मेष बराबर है। तू देख ली भाई भाई में की। चल, मैं जाके हिसाब करूंगा सब। और या तो तीसरे दिन की रामायण होगी ताली वाली। ये तो फिर भी समझदार है, उस बहू का के होगा? मन्ने तो भाई बात से ही डर लागण लाग रहा है, बेरा नहीं बस आओगी के ना आया। उनका घर ना फोन भी डाल ले, उस छोरा ने कह दे, उसके माँ बाप से समझा देंगे, बालक से की बात कोनी है। समझेगी वा, वा नू कह है, म्हारे घर ने मैं ही संभाला करती, ठीक, मेरे भाई तै एक एक रुपया का हिसाब लिया करती मैं। ये वो लखण ही बाड़ करे है। हाँ, लखण तो इसकी माँ ने दिया ए कोनी। अरे सुणा भागवान, क्यूकर दूर दूर हांडै है? अच्छा, जद माँ के सामी बोलो थे, जिब तो नहीं दिखा था तमने। अरे माँ के आगे तो कहनी पड़े पागल, माँ है वा, ना तार देगी बक्कल। इतना ही डर लगे ना तो ब्याह क्यों करा था फिर? अरे ब्याह तो मैंने घर के कहने पे कर लिया, ना पढ़ना था मन्ने तो भी और चालण लग रही पढ़ाई। मतलब अब भी यूं कहना चाह रहे कि गलती मेरी है, मैं धक्के तै चेप हो रही है आपके? अरे नहीं रे, ये तो ब्याह हो गया, क्यों तो शर्म कर रही है? क्या की गलती है बता मन्ने। यार यू ठीक कोनी है, ठीक है? मेरे हाथ में भी चार पैसे होने चाहिए ताकि मैं अपना कुछ ला सकूं। तू के छुआरे लाओगी, तन्ने जो चाहिए बता दे करना। अच्छा, दूसरे की गुलामी करती फिरूं? अपने आप तो तुम करने लग रहे हो, तो इसका मतलब मैं भी करूँ के? मेरी सुन, तू एक बात बता मन्ने, गुलामी के है? भाभी है यार अपनी, नू तो अपनी बाहर क्या तो चाबी दी है। भाभी म्हारे घर ने भी थी, ठीक सै, पर हमने कदी अपनी भाभी तै छूट कोनी दी। देख, मैं तो तेरे तै आया था बतलाण, लेकिन तेरी बात पाऊंगी वे, ठीक है, मेरा हो गया दिमाग खराब। इब जा रोटी खा ले जाके, खड़ी हो, चल। मैंने ठिकाने ठा रखा, जाके खा ले। अरे भागवान, क्यों सर हो रही है तू? माँ बाप सै, माननी पड़े, बता तो दी तेरे तै एक बार। ठीक है, फिर माँ बाप की सुणो, मेरे धोरे के लेण आए हो? और किसके धोरे जाऊंगा? अरे गुस्सा ना तू, मेरी बात सुन, चल के मैं बना के ल्याऊं, खावांगे दोनों बैठ के ना। नाक पर है गुस्सा तो 24 घंटे। ना, लाड करूं थारे बैठ कर। तोड़ दूं के इस नाक ने? अपनी ना तोड़ लो ना। ठीक है, तो जा। प्रिया, हाय, के हो गया? के हो गया बेटी? माँ, मेरे तो आसंग कोनी कती भी, सिर पाटे है और चक्कर आवे हैं जोर के। तो दवाई ली तन्ने? हाँ माँ, ली थी। ठीक सै, शाम ने डॉक्टर के चली जाइए और तू आराम कर ले। काम की मैं उसने कह दूँ रजनी ने, हैं? ना माँ, रहने दो, मैं कर लूँगी थोड़ा बहुत। तू मान जाया कर बात ने, सारा दिन काम में लागी रहे, जब भी तो यो हाल हो गया तेरा। माँ, वो फिर छोह में होगी, तो हमने के बेरा कोनी उसका। हाँ, फिर तो वा ए रहोगी उरे, हम तो किम्मे कोनी। माँ, कह तो दोगे, पर बिना काम का बतंगड़ होगा घर में, के फायदा उस चीज का? तू उसकी चिंता ना करे, आराम भी जरूरी है, ठीक? काम तो कदे कर लिए, शरीर कानी भी देख्या कर। ठीक सै माँ। हाँ, कर ले बेटी आराम। रजनी, आए बहू, क्यां में बड़ रही है? के है? के हो था और लिखा नहीं आ? नू तो देख लिया कर, उस बहू की तबीयत खराब हो रही है, हैं? तो? तो बड्डी भाण के बराबर है, दोनों ने मिलकर रहना चाहिए। और बेचारी वा सारा दिन काम करी जा है, तेरा किमे फर्ज कोनी है? लेक्चर स्टार्ट हो गए। तन्ने लेक्चर लागे है के यो? जाके ना काम कर ले, आज वा काम नहीं करेगी। अच्छा, कहीं की पटरानी आ रही है? तू आ रही है? हाँ। अर तेरे बाप ने नौकर भेज रखे है? मेरा बाप तो नौकर भी भेज दा। थारे रखण की औकात है क्या? औकात पे मत जावे। नहीं तो क्या कर लेगी? वा जब तो मरदी नहीं है, जब वा चाबी लेवे, उआ मर जा घर का काम करने के ना की। मेरे को शामी ना बोले, बहुत देर होगी। कान खोल के सुन ले, इस घर की बहू है, दादी ना बने उरे, काम कर लिया कर आगे हो कने। तो इस घर की बहू हूँ, नौकरानी बनाने की कोशिश ना करो। तो नौकरानी वा भी कोनी, मिलकर करना चाहिए काम। वा मैं तो बेचारी करूँ। मेरे घर में कौन है? कौन है? मैं और मेरा हस्बैंड, हम तो बाहर तै खा लेंगे। अच्छा, यो घर किसी और का है, हैं? बाहर तै खा लेगी या? जबान कम लड़ाया कर, काम घणा करया कर। ना करूं तो ना करूं। कदे कर लिया आगे होके ने, मजबूर ना करया कर मन्ने हाथ ठाण पे। मैं भी नू कह रही हूँ कि बहुत इज्जत से बात कर रही हूँ, जे मेरा हाथ उठ गया ना, फिर तुम नहीं रिंग ते हांडोगे रे। कै दिन हो गए, वा बहू ए बना के खुआवै थी तन्ने। मरी तो कोनी वा, मरी तो नहीं, जिंदा तो है। तू के चाहवै, मर जा? मरी जा। मरी जा। ये लखण दिए तेरी माँ ने, यो बोलना सिखाया है? बेलखणी तू। नू कोनी कि काम कर लो आगे होकर ना। चाबी की बड़ी कह दी तन्ने। अगर मन्ने थारे ही झूठे ढोबरे बांधने पड़ गए ना, तो मैं अपने ने लेकर ना अलग रह लूंगी। पड़ोसियां की मांझे है, पड़ोसियां की मांझे है के? मेरे परिवार में कोई कोनी खाण वाला। तेरा परिवार कद तै हो गया? मेरा परिवार सिर्फ मैं और मेरा घरवाला, और कोई कोनी। मेरा छोरा ऊपर तै कोनी पड़्या था। मैं भी ना पड़ी थी ऊपर तै तो, और हाथ मांगण गए थे तम, मैं भाग के कोनी आई थी यहाँ से। तो कौन कह तन्ने भजा के लेके आए थे, ब्याह के लेके आए थे, बेटी बना के। लेकिन तन्ने रहना ही नहीं आता। देख माँ, मेरी बात सुन, ना तो मैंने कदे अपने घर काम करा और ना मैं करूँ यहाँ सी। अगर तमने रखनी तो रखो, और नहीं मेरे घर भेज दो। क्यों भेज दे? महारानी है के तू किते की, हैं? काम नहीं करेगी? कोई ना, आण दे तेरे बेटे ने, मैं अपने आप सारी बात बताऊंगी उससे। तू बता दिए जा, के करवाओगी, मेरे माथे ना लाग्या कर। माथे ना लग्या कर, मैं लगूं इसके माथे। अपने घर का काम खुद करे कर, नौकरानी कोनी मैं तेरी। कर लो ऊपर बैठ के। ये फोन मिला लूं। हेलो। हेलो। राम राम बाबा जी। राम राम बच्चा, राम राम। वो जो मैंने आपते घर टोटका पूछा था ना, मैं उसने भूल गई। वो मेरी जिठानी परेशान करे, आपते बताई थी मैंने सारी बात। हाँ, हाँ। हाँ जी, मेरे ते एक बार दोबारा बता दो वो। बच्चा, उसमें पांच पतासे, पांच लौंग और पांच काली मिर्च एक लाल कपड़ा में लेके और तेरी जिठानी के ऊपर तै वार लिए, ठीक? और ठीक है। शनिवार ने रात ने उसने किसी भी चुराहे पर धर आइए। ठीक है, मतलब काम तो कर जाएगा ना यो? बच्चा, आगे जो तू चाहोगी ना, वो ही होगा, चिंता ना कर तू। मतलब मैंने पागल करनी है या, यूं नहीं कि घर में बिल्कुल भी इसकी छवि तक भी कोनी छोड़नी मैंने। तू क्याहें की चिंता ना करे, वा जमा पागल हो जाओगी, यो काम कर दे। ठीक है बाबा जी। ठीक है बच्चा। कोई कोनी। चल, यो काम तो निमटा, बड़ी दूर जाणा पड़े। हाथ धो लूँ एक बार। रिया, हाँ बेटी, होया किमे आराम? माँ, हाँ। मैंने दवाई ली थी, पर कति आराम नहीं मिल रहा। मेरी तबीयत घणी खराब होती जा रही है। हाँ, ऐसा के हो गया है? दवाई लेने के बाद भी आराम नहीं हो रहा? माँ, बेरा नी चाणचक के होया और पूरा शरीर टूटे है। के बताऊं, मेरे भी समझ में नहीं आ रहा। हैं? कुलदीप तै बताई थी के तन्ने? माँ, नू कोन बताई कि इतनी आसंग खराब हो रही है। नू तो मन्ने कह दी थी कि मेरी तबीयत थोड़ी खराब है। दवाई तो टाइम पे ली थी। अरे, या के बनी तेरे गैल, देखिए, ताप तो इब्बी भी चढ़ रहा है। के करूं, किसने कहूं, मेरे तो समझ में नहीं आ रहा। के हो गया? ए, उल्टी है के? के हो गया माँ? बेरा कोनी बेटा। के बात होगी? कर ले माँ। आराम कर। चल। देख लिया होगा माँ। तेरी चाबी ने भी करवाया। और बाबा ना हुआ ना, तो ये पागल हो रहे हैं, ना मरे पंडा छोटा। अरे तो मन्ने के बेरा था, या बहू इसी लिकड़ेगी, हैं? और डॉक्टर के लेके गया, डॉक्टर पे लेके कोने मेरे बस की बात, मैं जब समझ गया था, मैं किम किम करा रखा है। हमने तो कर दे, करे रे, सारे सपटा रहे काम। आजकल मेरा कोई के साथ ये मुझे विशाल है। रहण दो ना, के कहोगे? अच्छा, छोटी बात सै क्या, रहण दो। बात होगी भाई, भाभी नू किस तरह? टूणा करा रखा तेरी गाड़ी ने? रजनी ने? हाँ। भाभी पे? भाभी पे करवा रखा तांत्रिक, धर ले, झाड़ा झूड़ा ला, अपना मसा पेंडा छुट्या। रजनी, बाहर आ। रजनी! इसी के रंजिश होगी। क्या बात होगी? की हो? की हो? भाभी पे टूणा करवा दे। के सुन रहा है मैं? रजनी, इसे काम अड़ोसी पड़ोसी, काके ताऊ ये करया करें। इतनी गिर गई के तू, हैं? घर बर्बाद करेगी तू ही। इतनी गिर गई तू। अरे यार, माँ की ढाल रखा मैंने तो यार। अब तेरी तो भाण बरगी है, तने जो चाहिए तने वो लेके देने लगी, तने और के चाहिए तने? सारे घर की चौधर तो या रखे है। घर बर्बाद करने को तुल गी तू तो चाबियां के चक्कर में। रोको ना। बाहर। विशाल। बाहर निकल। ना। पागल है के, अपने घर की लक्ष्मी है या। इतने कोनी दिखी माँ? अरे, अब भटक गई थी। तो टूणे करवाती फिरेगी क्या? मन्ने माफ कर दे, मैं आगे ते ना करूं। माँ, मन्ने माफ कर दे। भाभी। माँ, इन्ने बाहर काढ। काढ इन्ने बाहर। ना, जीजी, मन्ने माफ कर दो, मैं आगे ते ऐसी कोई गलती ना करूं, पर मन्ने घर ते ना निकालो। ठीक सै, चुप हो जा तू। अर विशाल, तू भी अपना गुस्सा थोड़ा ठंडा कर ले, न्यू थोड़ी होया करे। समझा ना माँ। क्या समझाओगी माँ? इन्हें कोनी दिक्कत आगे? टूणे करवाओगी? मन्ने माफ कर दो, मैं मेरा नाम। प्रिया सही कह बेटा। के सही कह माँ? कोनी करेगी आगे। अरे मर जावां तो फिर। गलती ना, गलती है क्या? मरी तो कोनी ना, इब माफ कर दो बस, आगे तो इसी गलती कोन करेगी या। इसने तो मार ए दी थी तू, ना लेके जाऊं तो बेरा पाट जावां रे, के करे इसने? मेरे भी आवा है। मन्ने माफ कर दो, मेरे पे गलती होगी माँ, माँ मैं बेटी, कोई बात कोनी, हो जाएगा। के सुनूं प्रिया, के बणगी वा बणगी, इसने गाम तमाशा ना दिखाओ, ठीक सै? बाबू, मैं भी यही कहण लाग रही हूँ, पर यो है ना, इसका तो अक्कल सै कोनी, और ये भी बराबर हो रहे हैं। बेटी, कौन सी कसर छोड़ी थी ये? माँ ताई बाण मानना थी तने। बाबू, मन्ने माफ कर दे, मेरे पर नादानी में गलती होगी। अरे, दोबारा फिर करिए ये काम ये। आगे ते इसे काम ना करिए, अपना घर बसा लियो। बस। अरे, तांत्रिक के चक्कर में पड़ा सै। शाना, उसकी आँख खुल गई। वैसे भी क्या बेटा, कोई ना, शांत रहो, हो जाएगा छोटी मोटी गलती, कोई बात कोनी। छोटी मोटी कोई बाबू यार, अरे, बात मार की साजिश ये कर दी, तुम के करा? कोई नहीं, गलती मानना से यार, ये बात कोनी। विशाल, चुप कर जाएगा। और के? ठीक है? आगे कोन करेगी। ठीक सै बाबू, तू बस और रसो भाई अपना। कर लो अपना काम। और मिलकर रहो और अपना ये प्रिया की भी आशा कोन, अपना आराम कर लेगी। आराम कर ले, जा तू। जा बेटी। ले जा माँ। मर जा किधर डूब के। शायद घर फाड़े हो, समझा करो ना।